ए बुढ़ी आई सकाल पहर देखुची तू एठी काम करनु थंगाई मंगाई होउछु तू एठी काम करिया को आसीचु ना मागणारे पैसा नै जीवा को आछू जदी तोर काम करिया को इच्छा नै तू कोन पे आसुदेलु हाँ बाबू काम करुची झीलटा भल बाबू मो झील बहुत जोर ताती मो झील भल ना ज्वर होते कौन कहलु ते देह भल नै ताती र र र मु ठंडा कर दउछु र